सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 के पहिलका चरण में देश के 102 लोकसभा सीट पर शांतिपूर्ण होयल मतदान। भारत फिलीपींस के देलक ब्रह्मोस क्रूज मिसाइल। कांग्रेस अध्यक्ष खड़गे कहलका कि काम न करल हे मोदी के गारंटी। चुनावी सभा में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि पति पत्नी के सरकार व्यवस्था के कर देलक हे चौपट। साथे साथे उ ई भी कहलन कि तोहनी सब भूलइहा ना, नौकरी हम दे रहली हे। यमराज बन के माढ़ा लोकसभा में एगो उम्मीदवार राम गायकवाड़ भैंसा पर चढ़ के नामांकन करे अयलन। गुजरात में कारोबारी और स्कूल लइकन समेत 35 लोग जैन साधु बनतन। दुर्गापुर इस्पात कारखाना में गैस लीकेज होवे से 5 आदमी के हो गेल तबीयत खराब। महानदी में नाव डूबे से 7 लोग हो गेलन लापता। इजराइल कैलक जिहादी ग्रुप इराक में भीषण हमला, मचल भारी तबाही। इजराइल ईरान पर भी कैलक है हमला। अमेरिका में ट्रंप समर्थक एगो आत्मदाह कर लेलक। पाकिस्तान में हो रहा है जापानी लोग पर आत्मघाती हमला। गया लोकसभा लेल कैल गेल 52% मतदान। कोच के बूथ संख्या 42 और 43 पर कुलम एक गो वोट पड़ल। गुजरात के बेला गांव में 41 वोट दिल गेल। डुमरिया के चहरा पहरा में भी लोग कैलन है मतदान के विरोध। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में लखनऊ चेन्नई के हरा दिलक। पाकिस्तान और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला टी20 मैच वर्षा के भेंट चढ़ गेलक। आज आईपीएल में हैदराबाद और दिल्ली अपने में भिड़तन। जहां तक मौसम के सवाल है, राज्य के 12 जिला के तापमान 43 डिग्री तक पहुंच गया। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।